जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे वंशिका आसवानी। मां 3 दर्जे में पढ़ंदी आहियां। छोकरनि अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सारे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते ठाई वांगू हिकिड़ो अरे रे वांगू उते ठाई वांगू हिकिड़ो संदसि पुठियां ते आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो जोते वांगुरु केस मोड़ियो सैकीअ में हुते आयो नींगर शींहं साम्हूं केवल सैकीअ में हुते आयो नींगर शींहं ॾिठईं साम्हूं के शींहं मथसि आयो टपॾियई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां खाई ओट छटिजी हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां खाई ओट छटिजी शींहं छटिजी मथां टपी पियो उन्ही वांगुरु जे वात में सो पियो शींहं पटो ऐं वांगुरु जखनी भॾण लॻो ऐं छोकर जल्दी भॾण लॻो ऐं छोकर छॾे छटी ऐं टोपी आयो अरे रे मुंहिंजी टोपी छॾे छटी ऐं टोपी आयो की नज़रो इन वक़्त में आयो जल्दी तोड़ियो तकिड़ो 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 छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो छोकर नंढड़ो नंढड़ो छोकर